चला बे दतला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। पता नहीं महुआ बेचने वाला घर तोर सही राजश्री खाने वाला कैसे पैदा होगे। शुक्र मना कि तोर घर के मन ह महुआ बेचथे, वरना राजश्री खाथे कहिके तोर नाम म कंप्लेन करके तोला जेल अंदर भेजवा देते। देख दतला, दांत के ऊपर मत जा। ये दांत ह ना, बिना बरस घसे भात खा देथा, तेकर सेती रचे हे। हर गुटखा खाने वाला आदमी तोरे सही असने फांस मारथे भोभला। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया। दूर हट गोल्डी, दूर हट, दूर हट, थोकन दूर हट। ए दाई, 15 अगस्त म स्कूल म प्रोग्राम होही ना, त तुमन ला नाटक करना हे। तुमन ये बताओ पहिली मोला, शोले पिक्चर देखे हव कि नहीं? हाँ। अरे शोले पिक्चर ला मैं ना 17 बार ले ज्यादा देखे हंव। ओमा के एक एक ठा डायलॉग ह मोला पूरा याद हे। अरे वाह करिया काका, तब तो तोर से ओमा के डायलॉग मारत मस्त बनही। अरे हाँ भाई बारूद, रुक तोला ओमा के एक ठा डायलॉग मार के बतात हंव। हाँ हाँ काका बता ना। हाँ, तुम दूध मांगोगे तो हम तुम्हें खीर देंगे, किशमिश मांगोगे तो अंजीर देंगे, और दही मांगोगे तो पनीर देंगे। हाँ, और वहाँ बाय डायलॉग मारोगे तो तुम्हारे बाबू के चड्डी को चीर देंगे। वो गलत डायलॉग हे गा, चूता मारे हस ते हा। साला करिया, वो पिक्चर में असना कछु डायलॉग ही नहीं है। भइगे, भइगे, मैं जान डारे, करिया काका कछु नहीं जाने। साले सोझे सोच के फेंकाथे, एला नहीं रखन नाटक म, नहीं तो सफा नाटक ला बिगाड़ दिही। नहीं बे बारूद, महू रइहूं तुमन के नाटक म। मैं नहीं जानंव, महू रखा। छोटे मोटे रोल महू मिलना चाहिए, हाँ। नहीं रखन ये करिया काका ला। तैं नहीं रहबे काका, तैं साले जानबे नहीं ना, उल्टा बिगड़ जाही नाटक हा, त टूरी मन के आगू म हमन के बेइज्जती हो जाही। अउ एक एक दिन बचे हे अब तो 15 अगस्त हा, ज्यादा अकन टाइम भी नहीं हे हमन जगह सीखे बा। अरे तुमन नहीं जाना मोर में कत्ता कन कैचिंग पावर हे तेला। एक घा बताहा ना मोला, त सट ले सीख जाहां मैं हा। तोर लिए ना करिया काका, मोर पास एक ठा बहुत ही बढ़िया रोल हे। हाँ, हाँ, बता ना भाई बारूद। तोला ना ये मन के नाटक म चिखला बनना हे, चिखला। चुपचाप ना मारहन पानी कस मारे रहिबे एक जगह। हाँ, हाँ, ठीक हे ना भाई बारूद, बन जाही। मोला सिर्फ स्टेज में जाना हे अउ टूरी मन के बीच में ना इंप्रेशन जमाना हे, ताकि टूरी मन कहे कि यहू टूरा मन के नाटक में शामिल रहिस हे। देखिहा मैं अपन कैरेक्टर में पूरा घुस जाहां। हाँ, हाँ, ठीक हे। अउ हमन का बनबो बे बारूद? तुमन ह बनिहा जय अउ वीरू, अउ मैं रइहां तुमन के डायरेक्टर। हाँ, अउ हाँ, हमन का बनबो बे? गोल्डी तैं बनबे सांभा, अउ पादो बनही गब्बर सिंह। हे, मैं गनसब्बर बनिहां का भाई बंसारूद? हाँ हो, हाँ हो, तैं गब्बर बनबे गब्बर। साला पादो ल देखत हस, कतका खुश होगे। पूरा मुंह कान ला फाड़ दे हे, माछी पूरा भन भना के घुस जाही। त डायरेक्टर सर बारूद, हमन के नाटक म रामलाल ठाकुर अउ कालिया कोन रही? कालिया कोन ला रखबो? मोला तो लागत हे साले बारूद ह मोला नहीं राखन कहत होही नाटक म। नहीं तो अतका बेरा ले मोला फोन लगा डारे रहितिस ओमन ह। कल तो 15 अगस्त हे, रिहर्सल तो भी करे लागतिस। जरूर ओमन ला ना मोर बारे म कोनो भड़का दे होही। एक काम करथंव मैं ना जाके सीधा अच्छू बच्चू मन से मिलथंव। छोटे मोटे रोल होही ना, तेला मांग लुहां मोर बा। कम से कम स्टेज में खड़े हो पाहां महू हा। सब टूरी मन देखही मोला स्टेज में जाहां त भारी मजा आही ओतका टाइम तो मोला। अउ साले अच्छू बच्चू मन नहीं राखन कही ना नाटक में, तभो ले ओमन के नाटक के पारी आही ना त संग संगे स्टेज में चढ़ जाहां महू हा। एक दू घाव ओमन के संग में एती ओती रेंग दहां, तहां ले देखोइया मन महू ला ओमन के कार्यकर्ता समझही। अतकी मजा आही कल तो मोला। लेकिन ओकर से पहले एक फेंट मैं अच्छू बच्चू मन करा जाके मिल लेथंव। भैया, मैं सही जगह में खड़े हंव ना? हाँ, हाँ, बे झूठा, तोर जगह एक नंबर सही हे। तो चालू कर ना पंचबछिया रिहर्सल ला। हाँ, हाँ, रुका ना करिया। देखबे रे झूठा, ओती ले तहूँ हा, कैसे करत हे मन एक्टिंग ला तेला। हाँ भैया। चला, एक, दो, तीन, रोल, कैमरा, एक्शन। पता नहीं पाकिस्तान की पाकीज़ा जमीन पर तेरे जैसा नापाक कैसे पैदा हो गया। अरे कट, कट, कट। अरे ऐसा नहीं करना है भाई भोभला अउ दतला। ये मा तुमन ला एकदम हीरो मन सही एक्सप्रेशन देना है। अउ डायलॉग ला पिक्चर सही सेम टू सेम मत बोला, नहीं तो फिर डॉन पिक्चर के ला कॉपी करे है कहिके जान डारही। हाँ, ठीक है भाई। चला बे दतला, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। पता नहीं महुआ बेचने वाला घर तोर सही राजश्री खाने वाला कैसे पैदा होगे। शुक्र मना कि तोर घर के मन ह महुआ बेचथे, वरना राजश्री खाथे कहिके तोर नाम म कंप्लेन करके तोला जेल अंदर भेजवा देते। देख दतला, दांत के ऊपर मत जा। ये दांत हे ना, बिना बरस घसे भात खा देथा, तेकर सेती रचे हे। हर गुटखा खाने वाला आदमी तोरे सही असने फांस मारथे भोभला। मोला तैं चुतिया मत बना। चोदू आदमी मैं का चुतिया बनाहां? जबान तो बहुत ही ज्यादा चलत भोभला। मुंह ओकर ले ज्यादा चलथे, जेकरा पाथा तेकरा पांच पीट मार देथा। चिल्ला के मत गोठिया भोभला, तोर मुंह ह महकत हे। बड़ सुंघोइया दतला तहूं हा। बोल ना, खोदा के सुंघवावा, ओ हा काटथे। अरे कट करा, कट करा यार भोभला। छी यार भोभला, छी, छी। तैं उसने खिक खिक डायलॉग मारबे ना, त सर मन मार पीट के खेद दिही। मस्त चलत रहिस तेला सफा बिगाड़ दे तैं हा। चलो शुरू से फिर से करा प्रैक्टिस। अरे यार पनबिछिया, मुंह महकथे ते का रे, करवा ना यार। उहां तक आगे हन तब फेर कोन ह कचर कचर पीछे शुरू से चालू करत रहे। नहीं भैया, पनबिछिया कह दिस शुरू से मतलब शुरू से, एकदम शुरू से बोला तभे तो टुरी मन ह पटही। हाँ हाँ, शुरू से बोला ना बे, तभे तो अच्छा से प्रैक्टिस होही। हाँ हाँ, ठीक है। पता नहीं महुआ बेचने वाला का तोर सही राजश्री गुटखा खाय कैसे पैदा होगे। शुक्र मना कि तोर घर के मन ह महुआ दारू बेचथे, नहीं तो राजश्री गुटखा खाथे कहिके ना तोर नाम में कंप्लेन करके तोला जेल अंदर भेजवा देते। देख दतला, दांत के ऊपर मत जा तैं हा। ये दांत हे ना, बिना बरस घसे भात खा देथा, तेकर सेती रचे हे। हर गुटखा खाने वाला आदमी तोर सही असने फांस मारथे भोभला। मोला तैं चुतिया बनाय के कोशिश मत कर। चोदू आदमी मैं का चुतिया बनाहां? गए रे। जबान तो कुछ ज्यादा ही चलत हे भोभला। मुंह ओकर ले ज्यादा चलथे, जेकरा पाथा तेकरा पांच पीट मार देथा। चिल्ला मत भोभला, तोर मुंह ह महकत हे। महुआ पीथा त ओकर ले ज्यादा बस्साथे। तोर ये दू नंबरी काम दारू महुआ गुटखा बेचना बंद कर दे भोभला। नहीं बंद करां, काय कर लेबे? हाँ त तोर नाम म पुलिस कंप्लेन कर दहां, तैं जेल चल देबे। हम महुआ दारू गुटखा बेचने वाले हैं, पुलिस थाने में खुद पांच पीट मारते हैं, किसी के बाप से नहीं डरते हैं। बल्कि मैं तो कथां तैं हमन के संग में शामिल हो जा, तोला हमन के महुआ भट्टी के बगल में चखना दुकान खोले के मौका मिलही। 1000 रुपया के बेचबे अउ लाखों रुपया कमाबे। 1000 से लाख रुपया कमाय के चक्कर में मैं तुमन सही दू नंबरी अउ गद्दारी वाला काम नहीं करां। ज्यादा ऊंचा आवाज में बात मत करो, हमन के खिलाफ मत जा, वरना तोला मौत के घाट उतार दिए जाही दतला। मोला धमकी देथस त सुन तहूं हा। सर पे कफन बांधने वाले मौत से नहीं डरते भोभला। वाह यार, वाह यार, एक नंबर, एक नंबर भाई। यार तुमन के एक्टिंग तो एक नंबर करिस हे, मजा आ गे ना भैया। वाह यार, एक नंबर, मस्त भाई, मस्त। पूरा स्कूल के स्टाफ मन खुश हो जाही भाई। एक नंबर एक्टिंग करे, जबरदस्त। एक नंबर प्रैक्टिस हो गे, तुमन के घर में जाके एको घा प्रैक्टिस कर ले रहिहा। हाँ हाँ, ठीक है। चला चली घर अब। हाँ हाँ, चला चली। अउ भैया गणपत यादव रायपुर से। अउ भाई आचार्य मनोहर कंवर कोरबा से। भैया गुलशन आदियो सारंगढ़ से। आकाश कवर्धा से। भैया देवेंद्र साहू केसला से। अनिल टंडन, भवानी तोस अउ अरुण देवांगन बिलाईगढ़ से। नरेंद्र कुमार बिंझवार। हाँ भैया निकेत पांडे। सुमित पाल भैया सिमगा से। त संगी हो, जे चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, ते वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब करा। अउ जे मन के नाम लेना हे, ते मन वीडियो में कमेंट करा। अउ बचे हे, ते मन के नाम अगला वीडियो में, मतलब एकर अगला पार्ट में लेबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।